पुलिस स्टेशन में 2 ॾींहं अॻु भरिसां ॻोठ अलाहजुड़ियो में नारी सितारा पहियार जी मुबैना ख़ुदकुशी वारे मामले में अहम अॻु भराई। नखदूम बिलावल पुलिस नारी जी वेगी माउ इस्मात इरशाद पहियार समेत 3 जवाबदारनि नारी जे मासात अली गोहर पहियार नारी जे भाउ जावेद पहियार के कार्रवाई कंदे गिरफ़्तार करे वरितो आहे। जॾहिं त केस जो मुख्य जवाबदार नारी जो चाचो कुर्बान पहियार ॿाहिरि मुल्क भॼी वञण जा इतलाउ आहिनि। राब्ते ते मक़तूल नारी जे मुड़िस ख़ालिद शाहानी ॿुधायो त मुंहिंजी ॻोढ़ारी ज़ाल खे मुंहिंजे साहुरनि बेदर्दी सां गोलियूं हणी क़त्ल करे छॾियो हो। गुज़िरियल ॾींहुं मुंहिंजी फरियाद ते मुलविस 4 जवाबदारनि मथां क़त्ल जो केस दाख़िल कयो वियो आहे, पर पुलिस बर वक़्त कार्रवाई न कई, जंहिं सबबि क़त्ल जो मुख्य जवाबदार कुर्बान पहियार मुल्क छॾे सऊदी भॼी वियो। मां बार पुलिस के मुख्य जवाबदार के गिरफ़्तार करण जो चई रहियो हुअसि, पर पुलिस मुंहिंजी हिक बि न ॿुधी। नेठ मुख्य जवाबदार मुल्क छॾे भॼी वियो। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करण न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची